శ్రీ పద్మావతి స్తోత్రం వినిపిస్తున్నవారు బాలసుబ్రహ్మణ్యం కలవలపల్లి. విష్ణుపత్ని జగన్మాతః విష్ణువక్షస్థలస్థితే పద్మాసనే పద్మహస్తే పద్మావతి నమోస్తుతే. వెంకటేశ ప్రియే పూజ్యే क्षीराब्धितनये शुभे पद्मे रमे लोकमाता पद्मावती नमोस्तुते. कल्याणी कमले कान्ते कल्याणपुरनायिके कारुण्यकल्पलतिके पद्मावती नमोस्तुते. सहस्रदल पद्मस्ते कोटिचन्द्रनिभानने पद्मपत्र विशालाक्षी पद्मावती नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वमङ्गलदायिनी सर्वसम्मानिते देवी पद्मावती नमोस्तुते. सर्वहृद्दहरावासे सर्वपापभयापगे अष्टैश्वर्यप्रदे लक्ष्मी पद्मावती नमोस्तुते. देहि मे मोक्षसाम्राज्यं देहि त्वत्पाददर्शनम् अष्टैश्वर्यं च मे देहि पद्मावती नमोस्तुते. नक्रश्रवणनक्षत्रे कृतोद्वा महोत्सवे कृपया पाहि नः पद्मे त्वद्भक्तिभरितान् रमे. इंदिरे हेमवर्णाभे त्वां वन्दे परमात्मिकां भवसागरमग्नं मां रक्ष रक्ष महेश्वरी. कल्याणपुरवासिन्यै नारायण्यै श्रियै नमः. श्रुतिस्तुतिप्रगीतायै देवदेव्यै च मङ्गलम्.